शाह साईं फरमाए थो, रोअण ऐं राड़ो निमाणीअ जे नज़रे कुठल संदे कल्ब में कुर्ब जो काढ़ो हो तिन लाइ हाड़ो रिजाईंदसि रतुसीं। शाह साईं चवे थो, तो दर आयो राॼिया ॿिया दर करे दूर, साहिल तूं सहन हणी हरदम आ हुज़ूर, ॿियो न मंगे ॿोर अमन ॾियो नखे। कुंडीअ कलनि विच में जॾहिं हयाऊं, मौत न मारियऊं ॾोर ॾेई विया ॾुख जी। शाह साईं फरमाए थो, डूंगर ॾुखो इन खे दिलासा ॾिजनि, घणो पुछिजे तिन खे जिन वटां हो त वञनि, तूं कीअं सदा तन पिहण पेर ॾुख आहिनि।